का भइल उधारी भाई? का सोचत बड़ा? ये सोचत बानी भैया, लइको अभागे होला सब। काहे? काहे से कि भगवान तो माई के हिस्सा में जिउतिया जैसन पावन त्योहार दे देले कि हर माई अपना बेटा के उज्जवल भविष्य खातिर, ओकरा संपन्नता खातिर, निरोग रहला खातिर जिउतिया कर सकेले। लेकिन लइकन खातिर कोनो त्योहार ना बनैले कि लइका अपना माई खातिर भूखस कि ओकनी के माई निरोग रहे, स्वस्थ रहे, संपन्न रहे। बात तो सही कहत बड़ा भाई। लेकिन माई के स्वस्थ रखे खातिर, माई के अच्छा रखे खातिर एगो दूसर माई के व्रत कइल जा सकेला ना। मतलब मतलब ई है कि छठ माई के व्रत करना। छठ माई से बड़ महतारी के बा। ठीक कहता रहो भैया। एबरी के हम अपना माई खातिर छठ जरूर भूखब। हे छठ माई, हमरा माई के निरोग कर दो। जय हो छठी मैया।